सब्सक्राइब करो मेरा जान यूट्यूब चैनल के ऐं घंटी के निशान ते क्लिक करो कि हर अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन तव्हांखे मिले सभ खां पहिरीं। असांजी छल न नवाब शाह में कारे बुरके थे चिंचे में नजर पे अरे कमंद जी ट्राली के दे त मुंडी न भंजई खोलिया ॾिसां थो वञणो आहे बाबा मेले ते 5 रुपया किरायो मुंहिंजो कंदा 5 रुपया बबलूअ जो वञा ने हल वठ अञा 10 हुजे त ॾे हल कुतिया पुट छा कमायूं न एतिरा सॼो ॾींहुं वांदा मुंहिंजूं गुज़रनि हुन सां रातियूं मुंहिंजूं गुज़रनि हुन सां रातियूं कयूं लिकी छुपी मुलाक़ातियूं दिल जी दिल में कहके बुधाया दिल जिया दिल में दिल तोरी जारी दिल तोरी खुशी भी दिल में गम भी दिल में जानी मां आए मैं पर ड्रिजा का भजी में फेरिंग जो बुदम ये लाम खान सी मुठ खां चमावे ही पो बस सा लगी तो जानी का थिया जानी इयो सोनो रखे यारी सारो होटल फ्री क्या से जेको बने पियो खाए चाहे बोतल फ्री क्या से जेको बने पियो खाए चाहे बोतल फ्री क्या से इयो हेलो हां क्या है अब हे थोड़ा बुचा को ना है नी अनवर के मोकल जा तू अच त न वाणी के मां देखाया हां क्या सवारी वरी बुखार किएगा जॾूं तो सा चंगायूं कयूं सब छॾे वए मां न छॾियो माए किरल हुए कणी दिल ते रखियो माए तू त गिला न करी पैदा न करी जो मोहब्बत भी पैदा करे त थी चए तो को मुक्ति पैदा न करी जो मुखे भी पैदा कयो त मां जो जानी पैदा न करी जो मां जो जानी भी पैदा कयो त को मुखों जुदा न करी लखन की सोना अजो लोड नहीं थो इन जोड़े में ॾाढो जानी थही थो तू मेरा पत्रे भी वगा से तेराए देगड़िन के संभाल माफ कजो देगड़ी गड़ी थी वयूं देगड़ी खणो था देगड़ीअ खे संभाल कमी दई सागी पारूथी दाल कमी दई ॿियनि जी न्याणियुनि खे अखियूं फाड़े थो निहारी पंहिंजी ज़ाल खे संभाल कमी शुरू कर मुंहिंजा मौला मूंसां दिलबर मिला रोई हथड़ा खणी दाऊं साजिद अली असां सां गॾु आहे तमामु बहितरीन सिंगर ऐं तव्हां सॉन्ग ॿुधायो साजिद अली ॾिसण साईं मूंखे सपा कोई त इन जोड़े में ॾाढो जानी सही तो तू मेरा बच्चे व्यापी वगा से बोराए तू मेरा बच्चे व्यापी वगा से बोराए किची में पाराए तो के सोन जे चेरमा दिल ती जावे कदम तो सा तस्वीर मां दिल चित जावे तो सा तस्वीर मां सिरे में जो तेरो पजे लबते लगाया थी रब्बू जाने इयो भला कहीं समझायो थी रब्बू जाने इयो भला कहीं क्यों रोई सजना दो आवाम जी गवाही जो न रोक्यो घोड़ा गलड़ंता यार मुझो अंग्रेजो आहे अंग्रेजीअ में थो ॻाल्हाए हेलो हेलो चई चाह मजम के सीने सां थो लाए